आम्ही समर्थ नमस्कार प्रिय भक्तान। हो स्वामी भक्तानु आजच्या जीवनात पैशाला खूप महत्व आहे पैशाशिवाय कोणतेही काम पूर्ण होऊ शकत नाही आणि आम्हाला माहिती आहे की तुम्हालाही पैशाची खूप गरज आहे आणि तुम्हाला श्रीमंत व्हायचे आहे या व्हिडिओमध्ये आम्ही तुमच्यासाठी स्वामी माऊलींचा असा एक चमत्कारिक आणि शक्तिशाली मंत्र घेऊन आलेलो आहे जो मंत्र तुम्ही ऐकल्याने तुमच्या जीवनातून गरिबी कायमची जी नाहीशी होईल आणि तुम्ही खूप श्रीमंत व्यक्ती व्हाल कारण स्वामी समर्थ माऊली हे खूप सामर्थ्यवान आहेत त्यांच्या या मंत्राने भक्तांनी आपली तिजोरी पैशाने भरलेली आहे आता ही संधी सोडू नका आम्ही तुम्हाला हात सोडून विनंती करतो की तुम्ही फक्त हा मंत्र तुमच्या मोबाईलवर किंवा फोनवर एकशे आठ वेळा मनापासून ऐका मग या मंत्राच्या ध्वनीने तुमच्या घरात धनसंपत्ती येईल आणि तुम्ही आयुष्यभर श्रीमंत व्हाल त्यामुळे स्वामी भक्तानू आज या मंत्राकडे दुर्लक्ष करू नका तुम्हालाही गरिबीतून श्रीमंतीकडे जायचे असेल तर आजचा हा प्रभावी शक्तिशाली मंत्र खऱ्या मनाने एकशे आठ वेळा नक्की ऐका हा मंत्र आज दुर्लक्षित करू नका चला तर मग स्वामी भक्तानू या मंत्राला सुरुवात करूया ओम श्री दत्ता अवताराय स्वामी समर्थाय धनधान्य समृद्धी देई नम ओम श्री दत्ता अवताराय स्वामी समर्थाय धनधान्य समृद्धी देई नम ॐ श्री श्रीदत्ता अवताराय स्वामी समर्थाय धनधान्य समृद्धि धनधान्यसमृद्धिदेयी नमः ॐ श्री श्रीदत्ता अवताराय स्वामी समर्थाय धनधान्य समृद्धि धनधान्यसमृद्धिदेयी नमः ॐ श्री श्रीदत्ता अवताराय स्वामी समर्थाय धनधान्य समृद्धि धनधान्यसमृद्धिदेयी नमः ॐ श्रीदत्ता अवताराय स्वामी समर्थाय धनधान्य समृद्धि धनधान्यसमृद्धिदेयी नमः ॐ श्रीदत्ता अवताराय स्वामी समर्थाय धनधान्य समृद्धि धनधान्यसमृद्धिदेयी नमः ॐ श्रीदत्ता अवताराय स्वामी समर्थाय धनधान्य समृद्धि धनधान्यसमृद्धिदेयी नमः ॐ श्रीदत्ता अवताराय स्वामी समर्थाय धनधान्य समृद्धि धनधान्यसमृद्धिदेयी नमः ॐ श्रीदत्ता अवताराय स्वामी समर्थाय धनधान्य समृद्धि धनधान्यसमृद्धिदेयी नमः ॐ श्रीदत्ता अवताराय स्वामी समर्थाय धनधान्य समृद्धि धनधान्यसमृद्धिदेयी नमः ॐ श्री श्रीदत्ता अवताराय स्वामी समर्थाय धनधान्य समृद्धि धनधान्यसमृद्धिदेयी नमः ॐ श्री श्रीदत्ता अवताराय स्वामी समर्थाय धनधान्य समृद्धि धनधान्यसमृद्धिदेयी नमः ॐ श्री श्रीदत्ता अवताराय स्वामी समर्थाय धनधान्य समृद्धि धनधान्यसमृद्धिदेयी नमः ॐ श्रीदत्ता अवताराय स्वामी समर्थाय धनधान्य समृद्धि धनधान्यसमृद्धिदेयी नमः ॐ श्रीदत्ता अवताराय स्वामी समर्थाय धनधान्य समृद्धि धनधान्यसमृद्धिदेयी नमः ॐ श्रीदत्ता अवताराय स्वामी समर्थाय धनधान्य समृद्धि धनधान्यसमृद्धिदेयी नमः ॐ श्रीदत्ता अवताराय स्वामी समर्थाय धनधान्य समृद्धि धनधान्यसमृद्धिदेयी नमः ॐ श्रीदत्ता अवताराय स्वामी समर्थाय धनधान्य समृद्धि धनधान्यसमृद्धिदेयी नमः ॐ श्रीदत्ता अवताराय स्वामी समर्थाय धनधान्य समृद्धि धनधान्यसमृद्धिदेयी नमः ॐ श्रीदत्ता अवताराय स्वामी समर्थाय धनधान्य समृद्धि धनधान्यसमृद्धिदेयी नमः ॐ श्रीदत्ता अवताराय स्वामी समर्थाय धनधान्य समृद्धि धनधान्यसमृद्धिदेयी नमः ॐ श्रीदत्ता अवताराय स्वामी समर्थाय धनधान्य समृद्धि धनधान्यसमृद्धिदेयी नमः ॐ श्री श्रीदत्ता अवताराय स्वामी समर्थाय धनधान्य समृद्धि धनधान्यसमृद्धिदेयी नमः ॐ श्री श्रीदत्ता अवताराय स्वामी समर्थाय धनधान्य समृद्धि धनधान्यसमृद्धिदेयी नमः ॐ श्री श्रीदत्ता अवताराय स्वामी समर्थाय धनधान्य समृद्धि धनधान्यसमृद्धिदेयी नमः ॐ श्रीदत्ता अवताराय स्वामी समर्थाय धनधान्य समृद्धि धनधान्यसमृद्धिदेयी नमः ॐ श्रीदत्ता अवताराय स्वामी समर्थाय धनधान्य समृद्धि धनधान्यसमृद्धिदेयी नमः ॐ श्रीदत्ता अवताराय स्वामी समर्थाय धनधान्य समृद्धि धनधान्यसमृद्धिदेयी नमः श्री दत्ता अवताराय स्वामी धन धान्य समृद्धि देई नमः ओम श्री दत्ता अवताराय स्वामी धन देई नमः ओम श्री दत्ता अवताराय स्वामी समर्ताय समृद्धि देई नमः ॐ श्रीदत्ता अवताराय स्वामी समर्थाय धनधान्य समृद्धि धनधान्यसमृद्धिदेयी नमः ॐ श्रीदत्ता अवताराय स्वामी समर्थाय धनधान्य समृद्धि धनधान्यसमृद्धिदेयी नमः ॐ श्रीदत्ता अवताराय स्वामी समर्थाय धनधान्य समृद्धि धनधान्यसमृद्धिदेयी नमः ॐ श्री श्रीदत्ता अवताराय स्वामी समर्थाय धनधान्य समृद्धि धनधान्यसमृद्धिदेयी नमः ॐ श्री श्रीदत्ता अवताराय स्वामी समर्थाय धनधान्य समृद्धि धनधान्यसमृद्धिदेयी नमः ॐ श्री श्रीदत्ता अवताराय स्वामी समर्थाय धनधान्य समृद्धि धनधान्यसमृद्धिदेयी नमः ॐ श्रीदत्ता अवताराय स्वामी समर्थाय धनधान्य समृद्धि धनधान्यसमृद्धिदेयी नमः ॐ श्रीदत्ता अवताराय स्वामी समर्थाय धनधान्य समृद्धि धनधान्यसमृद्धिदेयी नमः ॐ श्रीदत्ता अवताराय स्वामी समर्थाय धनधान्य समृद्धि धनधान्यसमृद्धिदेयी नमः ॐ श्रीदत्ता अवताराय स्वामी समर्थाय धनधान्य समृद्धि धनधान्यसमृद्धिदेयी नमः ॐ श्रीदत्ता अवताराय स्वामी समर्थाय धनधान्य समृद्धि धनधान्यसमृद्धिदेयी नमः ॐ श्रीदत्ता अवताराय स्वामी समर्थाय धनधान्य समृद्धि धनधान्यसमृद्धिदेयी नमः ॐ श्रीदत्ता अवताराय स्वामी समर्थाय धनधान्य समृद्धि धनधान्यसमृद्धिदेयी नमः ॐ श्रीदत्ता अवताराय स्वामी समर्थाय धनधान्य समृद्धि धनधान्यसमृद्धिदेयी नमः ॐ श्रीदत्ता अवताराय स्वामी समर्थाय धनधान्य समृद्धि धनधान्यसमृद्धिदेयी नमः ॐ श्रीदत्ता अवताराय स्वामी समर्थाय धनधान्य समृद्धि धनधान्यसमृद्धिदेयी नमः ॐ श्रीदत्ता अवताराय स्वामी समर्थाय धनधान्य समृद्धि धनधान्यसमृद्धिदेयी नमः ॐ श्रीदत्ता अवताराय स्वामी समर्थाय धनधान्य समृद्धि धनधान्यसमृद्धिदेयी नमः ॐ श्रीदत्ता अवताराय स्वामी समर्थाय धनधान्य समृद्धि धनधान्यसमृद्धिदेयी नमः ॐ श्रीदत्ता अवताराय स्वामी समर्थाय धनधान्य समृद्धि धनधान्यसमृद्धिदेयी नमः ॐ श्रीदत्ता अवताराय स्वामी समर्थाय धनधान्य समृद्धि धनधान्यसमृद्धिदेयी नमः ॐ श्रीदत्ता अवताराय स्वामी समर्थाय धनधान्य समृद्धि धनधान्यसमृद्धिदेयी नमः ॐ श्रीदत्ता अवताराय स्वामी समर्थाय धनधान्य समृद्धि धनधान्यसमृद्धिदेयी नमः ॐ श्रीदत्ता अवताराय स्वामी समर्थाय धनधान्य समृद्धि धनधान्यसमृद्धिदेयी नमः ॐ श्री श्रीदत्ता अवताराय स्वामी समर्थाय धनधान्य समृद्धि धनधान्यसमृद्धिदेयी नमः ॐ श्री श्रीदत्ता अवताराय स्वामी समर्थाय धनधान्य समृद्धि धनधान्यसमृद्धिदेयी नमः ॐ श्री श्रीदत्ता अवताराय स्वामी समर्थाय धनधान्य समृद्धि धनधान्यसमृद्धिदेयी नमः ॐ श्रीदत्ता अवताराय स्वामी समर्थाय धनधान्य समृद्धि धनधान्यसमृद्धिदेयी नमः ॐ श्रीदत्ता अवताराय स्वामी समर्थाय धनधान्य समृद्धि धनधान्यसमृद्धिदेयी नमः ॐ श्रीदत्ता अवताराय स्वामी समर्थाय धनधान्य समृद्धि धनधान्यसमृद्धिदेयी नमः ॐ श्रीदत्ता अवताराय स्वामी समर्थाय धनधान्य समृद्धि धनधान्यसमृद्धिदेयी नमः ॐ श्रीदत्ता अवताराय स्वामी समर्थाय धनधान्य समृद्धि धनधान्यसमृद्धिदेयी नमः ॐ श्रीदत्ता अवताराय स्वामी समर्थाय धनधान्य समृद्धि धनधान्यसमृद्धिदेयी नमः ॐ श्रीदत्ता अवताराय स्वामी समर्थाय धनधान्य समृद्धि धनधान्यसमृद्धिदेयी नमः ॐ श्रीदत्ता अवताराय स्वामी समर्थाय धनधान्य समृद्धि धनधान्यसमृद्धिदेयी नमः ॐ श्रीदत्ता अवताराय स्वामी समर्थाय धनधान्य समृद्धि धनधान्यसमृद्धिदेयी नमः ॐ श्री श्रीदत्ता अवताराय स्वामी समर्थाय धनधान्य समृद्धि धनधान्यसमृद्धिदेयी नमः ॐ श्री श्रीदत्ता अवताराय स्वामी समर्थाय धनधान्य समृद्धि धनधान्यसमृद्धिदेयी नमः ॐ श्री श्रीदत्ता अवताराय स्वामी समर्थाय धनधान्य समृद्धि धनधान्यसमृद्धिदेयी नमः ॐ श्रीदत्ता अवताराय स्वामी समर्थाय धनधान्य समृद्धि धनधान्यसमृद्धिदेयी नमः ॐ श्रीदत्ता अवताराय स्वामी समर्थाय धनधान्य समृद्धि धनधान्यसमृद्धिदेयी नमः ॐ श्रीदत्ता अवताराय स्वामी समर्थाय धनधान्य समृद्धि धनधान्यसमृद्धिदेयी नमः ॐ श्री श्रीदत्ता अवताराय स्वामी समर्थाय धनधान्य समृद्धि धनधान्यसमृद्धिदेयी नमः ॐ श्री श्रीदत्ता अवताराय स्वामी समर्थाय धनधान्य समृद्धि धनधान्यसमृद्धिदेयी नमः ॐ श्री श्रीदत्ता अवताराय स्वामी समर्थाय धनधान्य समृद्धि धनधान्यसमृद्धिदेयी नमः ॐ श्रीदत्ता अवताराय स्वामी समर्थाय धनधान्य समृद्धि धनधान्यसमृद्धिदेयी नमः ॐ श्रीदत्ता अवताराय स्वामी समर्थाय धनधान्य समृद्धि धनधान्यसमृद्धिदेयी नमः ॐ श्रीदत्ता अवताराय स्वामी समर्थाय धनधान्य समृद्धि धनधान्यसमृद्धिदेयी नमः ॐ श्रीदत्ता अवताराय स्वामी समर्थाय धनधान्य समृद्धि धनधान्यसमृद्धिदेयी नमः ॐ श्रीदत्ता अवताराय स्वामी समर्थाय धनधान्य समृद्धि धनधान्यसमृद्धिदेयी नमः ॐ श्रीदत्ता अवताराय स्वामी समर्थाय धनधान्य समृद्धि धनधान्यसमृद्धिदेयी नमः ॐ श्रीदत्ता अवताराय स्वामी समर्थाय धनधान्य समृद्धि धनधान्यसमृद्धिदेयी नमः ॐ श्रीदत्ता अवताराय स्वामी समर्थाय धनधान्य समृद्धि धनधान्यसमृद्धिदेयी नमः ॐ श्रीदत्ता अवताराय स्वामी समर्थाय धनधान्य समृद्धि धनधान्यसमृद्धिदेयी नमः ॐ श्रीदत्ता अवताराय स्वामी समर्थाय धनधान्य समृद्धि धनधान्यसमृद्धिदेयी नमः ॐ श्रीदत्ता अवताराय स्वामी समर्थाय धनधान्य समृद्धि धनधान्यसमृद्धिदेयी नमः ॐ श्रीदत्ता अवताराय स्वामी समर्थाय धनधान्य समृद्धि धनधान्यसमृद्धिदेयी नमः ॐ श्री श्रीदत्ता अवताराय स्वामी समर्थाय धनधान्य समृद्धि धनधान्यसमृद्धिदेयी नमः ॐ श्री श्रीदत्ता अवताराय स्वामी समर्थाय धनधान्य समृद्धि धनधान्यसमृद्धिदेयी नमः ॐ श्री श्रीदत्ता अवताराय स्वामी समर्थाय धनधान्य समृद्धि धनधान्यसमृद्धिदेयी नमः ॐ श्रीदत्ता अवताराय स्वामी समर्थाय धनधान्य समृद्धि धनधान्यसमृद्धिदेयी नमः ॐ श्रीदत्ता अवताराय स्वामी समर्थाय धनधान्य समृद्धि धनधान्यसमृद्धिदेयी नमः ॐ श्रीदत्ता अवताराय स्वामी समर्थाय धनधान्य समृद्धि धनधान्यसमृद्धिदेयी नमः ॐ श्रीदत्ता अवताराय स्वामी समर्थाय धनधान्य समृद्धि धनधान्यसमृद्धिदेयी नमः ॐ श्रीदत्ता अवताराय स्वामी समर्थाय धनधान्य समृद्धि धनधान्यसमृद्धिदेयी नमः ॐ श्रीदत्ता अवताराय स्वामी समर्थाय धनधान्य समृद्धि धनधान्यसमृद्धिदेयी नमः ॐ श्रीदत्ता अवताराय स्वामी समर्थाय धनधान्य समृद्धि धनधान्यसमृद्धिदेयी नमः ॐ श्रीदत्ता अवताराय स्वामी समर्थाय धनधान्य समृद्धि धनधान्यसमृद्धिदेयी नमः ॐ श्रीदत्ता अवताराय स्वामी समर्थाय धनधान्य समृद्धि धनधान्यसमृद्धिदेयी नमः ॐ श्रीदत्ता अवताराय स्वामी समर्थाय धनधान्य समृद्धि धनधान्यसमृद्धिदेयी नमः ॐ श्रीदत्ता अवताराय स्वामी समर्थाय धनधान्य समृद्धि धनधान्यसमृद्धिदेयी नमः ॐ श्रीदत्ता अवताराय स्वामी समर्थाय धनधान्य समृद्धि धनधान्यसमृद्धिदेयी नमः ॐ श्रीदत्ता अवताराय स्वामी समर्थाय धनधान्य समृद्धि धनधान्यसमृद्धिदेयी नमः ॐ श्रीदत्ता अवताराय स्वामी समर्थाय धनधान्य समृद्धि धनधान्यसमृद्धिदेयी नमः ॐ श्रीदत्ता अवताराय स्वामी समर्थाय धनधान्य समृद्धि धनधान्यसमृद्धिदेयी नमः ॐ श्रीदत्ता अवताराय स्वामी समर्थाय धनधान्य समृद्धि धनधान्यसमृद्धिदेयी नमः ॐ श्रीदत्ता अवताराय स्वामी समर्थाय धनधान्य समृद्धि धनधान्यसमृद्धिदेयी नमः ॐ श्रीदत्ता अवताराय स्वामी समर्थाय धनधान्य समृद्धि धनधान्यसमृद्धिदेयी नमः ॐ श्रीदत्ता अवताराय स्वामी समर्थाय धनधान्य समृद्धि धनधान्यसमृद्धिदेयी नमः ॐ श्रीदत्ता अवताराय स्वामी समर्थाय धनधान्य समृद्धि धनधान्यसमृद्धिदेयी नमः ॐ श्रीदत्ता अवताराय स्वामी समर्थाय धनधान्य समृद्धि धनधान्यसमृद्धिदेयी नमः ॐ श्रीदत्ता अवताराय स्वामी समर्थाय धनधान्य समृद्धि धनधान्यसमृद्धिदेयी नमः ॐ श्रीदत्ता अवताराय स्वामी समर्थाय धनधान्य समृद्धि धनधान्यसमृद्धिदेयी नमः ॐ श्रीदत्ता अवताराय स्वामी समर्थाय धनधान्य समृद्धि धनधान्यसमृद्धिदेयी नमः ॐ श्रीदत्ता अवताराय स्वामी समर्थाय धनधान्य समृद्धि धनधान्यसमृद्धिदेयी नमः ॐ श्रीदत्ता अवताराय स्वामी समर्थाय धनधान्य समृद्धि धनधान्यसमृद्धिदेयी नमः ॐ श्रीदत्ता अवताराय स्वामी समर्थाय धनधान्य समृद्धि धनधान्यसमृद्धिदेयी नमः ॐ श्रीदत्ता अवताराय स्वामी समर्थाय धनधान्य समृद्धि धनधान्यसमृद्धिदेयी नमः ॐ श्रीदत्ता अवताराय स्वामी समर्थाय धनधान्य समृद्धि धनधान्यसमृद्धिदेयी नमः ॐ श्रीदत्ता अवताराय स्वामी समर्थाय धनधान्य समृद्धि धनधान्यसमृद्धिदेयी नमः ॐ श्री श्रीदत्ता अवताराय स्वामी समर्थाय धनधान्य समृद्धि धनधान्यसमृद्धिदेयी नमः ॐ श्री श्रीदत्ता अवताराय स्वामी समर्थाय धनधान्य समृद्धि धनधान्यसमृद्धिदेयी नमः ॐ श्री श्रीदत्ता अवताराय स्वामी समर्थाय धनधान्य समृद्धि धनधान्यसमृद्धिदेयी नमः ॐ श्रीदत्ता अवताराय स्वामी समर्थाय धनधान्य समृद्धि धनधान्यसमृद्धिदेयी नमः ॐ श्रीदत्ता अवताराय स्वामी समर्थाय धनधान्य समृद्धि धनधान्यसमृद्धिदेयी नमः ॐ श्रीदत्ता अवताराय स्वामी समर्थाय धनधान्य समृद्धि धनधान्यसमृद्धिदेयी नमः ॐ श्रीदत्ता अवताराय स्वामी समर्थाय धनधान्य समृद्धि धनधान्यसमृद्धिदेयी नमः ॐ श्रीदत्ता अवताराय स्वामी समर्थाय धनधान्य समृद्धि धनधान्यसमृद्धिदेयी नमः ॐ श्रीदत्ता अवताराय स्वामी समर्थाय धनधान्य समृद्धि धनधान्यसमृद्धिदेयी नमः ॐ श्रीदत्ता अवताराय स्वामी समर्थाय धनधान्य समृद्धि धनधान्यसमृद्धिदेयी नमः ॐ श्रीदत्ता अवताराय स्वामी समर्थाय धनधान्य समृद्धि धनधान्यसमृद्धिदेयी नमः ॐ श्रीदत्ता अवताराय स्वामी समर्थाय धनधान्य समृद्धि धनधान्यसमृद्धिदेयी नमः ॐ श्री श्रीदत्ता अवताराय स्वामी समर्थाय धनधान्य समृद्धि धनधान्यसमृद्धिदेयी नमः ॐ श्री श्रीदत्ता अवताराय स्वामी समर्थाय धनधान्य समृद्धि धनधान्यसमृद्धिदेयी नमः ॐ श्री श्रीदत्ता अवताराय स्वामी समर्थाय धनधान्य समृद्धि धनधान्यसमृद्धिदेयी नमः ॐ श्रीदत्ता अवताराय स्वामी समर्थाय धनधान्य समृद्धि धनधान्यसमृद्धिदेयी नमः ॐ श्रीदत्ता अवताराय स्वामी समर्थाय धनधान्य समृद्धि धनधान्यसमृद्धिदेयी नमः ॐ श्रीदत्ता अवताराय स्वामी समर्थाय धनधान्य समृद्धि धनधान्यसमृद्धिदेयी नमः ॐ श्रीदत्ता अवताराय स्वामी समर्थाय धनधान्य समृद्धि धनधान्यसमृद्धिदेयी नमः ॐ श्रीदत्ता अवताराय स्वामी समर्थाय धनधान्य समृद्धि धनधान्यसमृद्धिदेयी नमः ॐ श्रीदत्ता अवताराय स्वामी समर्थाय धनधान्य समृद्धि धनधान्यसमृद्धिदेयी नमः ॐ श्रीदत्ता अवताराय स्वामी समर्थाय धनधान्य समृद्धि धनधान्यसमृद्धिदेयी नमः ॐ श्रीदत्ता अवताराय स्वामी समर्थाय धनधान्य समृद्धि धनधान्यसमृद्धिदेयी नमः